खमा घणी, राम राम सा। म्हारो नाम गोपाल सिंह राठौड़। थांके सामने एक नाम दिख रह्यो है बातां, और नीचे लिखेड़ो है कि आपणी बोली आपणा किस्सा। तो इको कांई मतलब है? ओ आपां आज एक नयो चैनल स्टार्ट कर रहे हैं, और बी नया चैनल पर आपां राजस्थान रा विद्वानां री बढ़िया बढ़िया जकी रचना होया करे है, बां रचनावां में आपां के करांगा, कहाणियां निकाल लावांगा और कहाणियां को थाने मर्म समझावांगा कि कहाणियां में कांई कांई बात लिखेड़ी है, कांई कांई चीजां के लिखर चला गया वे, जकी मने इयां लागे कि राजस्थान का जका लोग है, राजस्थान का जका स्टूडेंट वर्ग मैं बोलूं तो बांने बेरो कोनी। बे कदे राजस्थानी काव्य, बे राजस्थानी गद्य कदे पढ़्यो ही कोनी। तो बी श्रृंखला के लिए मैं कांई कर रह्यो हूँ, एक नयो चैनल स्टार्ट कर रह्यो हूँ। म्हारो नाम गोपाल सिंह राठौड़ है, मैं हिस्ट्री को टीचर हूँ। एक अलग म्हारो चैनल है प्लिंथ सिविल्स नाम हूँ, बठे मैं पढ़ाया करूँ हूँ। आ एक नई शुरुआत कर रहे हैं, जका में आज आपां पहली जकी कहाणी लेकर आया हां, बा लक्ष्मी कुमारी जी चुंडावत, जकी बहुत बढ़िया एक लेखिका होया है, बाने पद्मश्री भी मिलेड़ो है और वे विधायक भी रेड़ा है, राज्यसभा में एमपी भी रेड़ा है और बहुत बड़ा विद्वान रेड़ा है। वे राजस्थानी भाषा ने प्रमोट करने के लिए बहुत ज्यादा संघर्ष भी कर्यो और बहुत ज्यादा आपको योगदान दियो। बहुत सारी किताबां लिखी, मूमल नाम हूँ एक किताब लिखी, कह रे चकवा बात, एक मांझल रात, राजस्थानी दोहा, यानी कि बहुत सारी किताबां लिखी। बामूं एक किताब है मांझल रात। आज की कहाणी के बारे में थाने मैं बताऊं तो बामूं एक किताब है मांझल रात। मांझल रात जकी किताब है, बीमें लगभग 14 कहाणियां है। बामूं एक कहाणी जकी आपणे घरां में राजस्थान को बच्चो बच्चो जाणे, जका को गीत भी बहुत ज्यादा चाले, जलो। कि एक गीत है, जलालो बिलालो म्हारो, तो वो भी बांके ऊपर ही है। एक बारात ने देखण के लिए जब लुगायां जाया करे है तो एक गीत गाया करे, जला निरखण चाली है बना, या जलो निरखण चाली, तो वो जको गाणो है वो भी ई चीज पर ही है। तो जकी बा कहाणी है, बा ई मांझल रात में देड़ी है। और बी कहाणी ने आज आपां बढ़िया तरीका हूँ समझांला। बी कहाणी की शुरुआत करूं, बीऊं पहले थाने मैं बता दूं कि लक्ष्मी कुमारी जी चुंडावत, ए लक्ष्मी कुमारी जी चुंडावत है जकां ने पद्मश्री मिल्यो हो, और आ मांझल रात बांकी किताब है और इके मायने बहुत सारी कहाणियां है। तो आपां के करस्यां, आज पहली कहाणी जकी मांझल रात है, बा आपां सुणास्यां। मांझल रात की जकी कहाणी जलो है, बा सुणास्यां। तो शुरू करां आपां। तो इयां है कि बूबना री जोड़ी रो वर कठे हेरूं, बूबना री जोड़ी रो वर कठे हेरूं। बूबना राजा है, बांकी एक बेटी है बूबना, तो वे इयां चावे कि म्हारी बेटी को ब्याव करणो है। तो बीके जोड़ी रो वर कठे हेरूं, बीको जियान को, बीने ही वर कठे हेरूं। तो आगे के बोले कि सिंध समंदर रा नवाब भंवर, सिंध समंदर की बात हो रही है, पाकिस्तान के जो सिंध प्रांत है, बठा को नवाब, सिंध समंदर रो नवाब भंवर ने घणो सोच कि छोटी बेटी बूबना रे वर हेरवा रो। भंवर बठा को राजा को नाम है। बाने घणो सोच हुए कि म्हारी जकी बेटी है बूबना, बीके लिए कोई बढ़िया वर ढूंढूं। बूबना रूप रो भंडार, गुणां रो दरियाव। बूबना की कांई करेड़ी है के मायने, बूबना की बड़ाई करेड़ी है कि बूबना रूप रो भंडार, गुणां रो दरियाव। आ किताब है, थाने दिखाऊं मैं, आ किताब है बा ई बांच थाने बता रह्यो हूं कि बूबना रूप रो भंडार, गुणां रो दरियाव। बूबना चाले जठीने अंधेरा में उजाळो वेतो, कि बूबना जठे भी चाले अंधेरा में भी उजाळो हो जावे। हंसे तो यूं लागे जाणे फेफरा फूल खिल रहा है। बूबना जब हंसे जणे इयां लागे कि चमेली का फूल खिल रहा है। फेफरा फूल मतलब चमेली का फूल। फिरे जदी लागे जाणे कंकु रा पगल्या मंडता जाय रहे। जब चाले जद इयां लागे कुमकुम का पगल्या मंड रहे। क्यों? कि असी एड़ियां री राती राती झाई पड़े। एड़ियां इतनी लाल लाल है, अति अति लाल है कि जद चाले जणे इयां लागे कि कुमकुम रा पगल्या मंड रहे। फिरे जदी लागे जाणे कंकु रा पगल्या मंडरा जा रहे है, असी एड़ियां री रात री झाई पड़े। ठीक है। बूबना बोलती जद छाळ मारता, हिरण वीरां रे भरोसे पाछा फिर नाळवा लाग जाता। कि बूबना जद चालती तब हिरण बठे आसपास का बे उछाळ मारवा लाग जाता और बींके पीछे झांक झांक कर देखवा लाग जाता। बींरा डील में सूं भीणी भीणी सुगंध आबा करे। डील मतलब शरीर, शरीर में भीणी भीणी सुगंध आती रहती। आ बूबना की बड़ाई करेड़ी है कि बूबना अति सुंदर ही, बींकी चाल अति बढ़िया ही, आ सारी बातां। अब है कि स्याणा समझणा बादशाह ने कह्यो, के कह्यो कि बूबना पूरी पद्मणी है, बूबना पूरी पद्मणी है, पद्मणी की जिसी है। स्त्री में जत्ता लक्षण हुया करे है, पूरा का पूरा 32 लक्षण है। नवाब रो बेटी पर लाड घणो, नवाब आपणी बेटी ने बहुत चाहतो। चावे जो वो देश हेरूं, परदेश हेरूं, चावे जो देश हेरूं, परदेश हेरूं, पण बूबना री जोड़ी रो वर लाऊं। चाहे मने मेरा पूरा देश में देखणो पड़े, चाहे देश हूँ बाहर भी जाणो पड़े, मैं बूबना की जोड़ी रो वर ढूंढूंगो। ठावा आदमियां ने बुलाया, बूबना री तस्वीर दे हुक्म दीधो, देश जाओ, परदेश जाओ, एक एक रजवाड़ो देख ल्यो, बूबना री जोड़ी रो वर हेरो। चाहे थाने कठे ही जाणो पड़े, बूबना की जोड़ी को वर ढूंढणो है। बूबना पूरी पद्मिनी है, वर ही पूरो छेल वेणो चाहिए। कि बूबना पद्मिनी है तो बींके लिए वर भी छेल, छेल मतलब आकर्षक और सारा का सारा बींके मायने गुण होणा चाहिए। ठीक है, मन माफक वर नी मिले जतरे थां पाछा अठे मत आवजो। कि आपका जका जोगी हो या फिर वांको काजी हो, बीने यां बोल्यो कि थे जब तक थाने कोई वर कोनी मिले बींके जिसो, तो वापस मत आ जाजो। खर्चो खातो दे दियो और विदा कर दिया, खर्चो देके वांको विदा कर दिया। देश देशांतर फिरता फिरता ठटाबखर जाय पूगा। देश देशांतर जाता जाता ठटाबखर एक जगह है, सिंध के पास में एक जगह है, बठे जाय पूंछ्या। बठा रा बादशाह मिर्गतमायस री बेन रा बेटा जलाल ने देख ले राजी वेग्या। बठा रा बादशाह था मिर्गतमायची, बांकी बहन ही, बांको बेटो हो जलाल, जका की आपां बात कर रहे हैं, बीने देख राजी हो गया। क्यों हो गया? आखी दुनिया में फिर आया पण अशो जवान सुलखणो कठे ही नजर नहीं आयो। बूमना री जोड़ी में तो जचे तो यो, बूमना जिसो आदमी मिल गयो मने। जलाल ने खानगी में ले जाई बूमना री तस्वीर बताई। खानगी मतलब एकांत में। जलाल तो तस्वीर देखता ही लट्टू वेग्यो, मन में बैठगी। जलाल ने लाग्यो जाणे भगवान बूबना ने वीरे सारू हीज घड़ी है। जलाल ने भी इयां लाग्यो कि जकी बूबना है वा बीके लिए घड़ी गई है, भगवान बीके लिए घड़ी है। तस्वीर ले लीधी, तस्वीर ले ली। भला मिनख ही राजी राजी नवाब कन गया, भला मिनख ही राजी राजी नवाब कन गया। हुक्म मुजब आपरे मन रे माफक वर कराया हां। कि जकां लोगां ने भेज्या हा, बे जाके नवाब कन गया और बोल्या, जस्यो थाने वर चाहिए हो, बियान को वर म्हे देख कर आ गया। जलाल ने भगवान जाणे बूबना वास्ते ही सिरज्यो है। कि जलाल ने भगवान तो बूबना के लिए ही बणायो है। आखी पृथ्वी पे म्हां फिर आया, पण अशो जोधो जवान म्हारी नजर में नी आयो। गोडा गोडा तक तो हाथ पूगे, एक बिलांत लांबी गाबड़, पूरो 5 हाथी डीगो, चाले तो धरती धूजे। अब की बड़ाई कर रहे हैं कि मूछां भुआरां सूं अड़े, भुआरां मतलब यहां तक, भुआरां सूं अड़े, देख्यां भूख भागे, देखता ही भूख भाग जावे। शस्त्र विद्या में प्रवीण, राजवी में तो सातूं वस्तुआं री परीक्षा वेणी चावे, वा सगळां रो जाणकार। कि राजनीति में सात परीक्षा जकी हुया करे, बस सभी की, सभी को जाणकार। तरवारों रो पारखी, एक एक रा लोह री किस्म न्यारी न्यारी बता दे। एक नंबर। संगीत विद्या रो पूरो जाणकार, छत्तीसूं राग रागणी रो समझणियो। दो। आपरे कने टाल्योड़ा कलावत राखे। चार। घोड़ा री जात रो चाल रो पूरो ज्ञान, रत्नां रो पारखी, नवरत्नां रो न्यारो न्यारो भेद अर मोल बताए दे। कविता रा मरम ने समझणियो, कवियों ने लाख लाख री रीझां करे। कविता ने मरम ने समझे और कविता कोई कवि बढ़िया करे तो बीने लाख लाख रुपया इनाम में दे देवे। चित्रकला रो प्रेमी, चित्रकला को बहुत बड़ो प्रेमी। इत्र रो घणो पारखी, इत्र मतलब इत्र, घणो पारखी। आप खुद इत्र री भाटी कढ़ावे, वी इत्र री खुशबू छानी ज नी रेवे। खुद भी इत्र बणावे और बी इत्र री खुशबू आसपास में छानी ही नी रेवे। 500 पाउंडा दूरां सूं खबर पड़ जावे कि जलाल आय रियो है। यान को इत्र लगाड़ो राखे, इसो इत्र लगाड़ो राखे कि 500 पांवडा दूर बेरो पड़ जावे कि जलाल तो आ रह्यो है। ठीक है। बैठण रा मूलियां ने भीमसेनी कपूर मिलाय केसर सूं पोताय राख्यो है। म्हाने तो जलाल जैसो वर कठे ई और दिख्यो नी। काच दृढ़ कर बरसणा, मन चंगा मुंह मिठ, रण सूरा जग वल्लभा, सो हम विरला दिठ। मतलब उसका चरित्र अच्छो है, वो दानी है, मन बीको शुद्ध है, युद्ध में सूरवीर है, वल्लभ मतलब सबने प्रिय है, सबने बढ़िया लागे। सो हम विरला दिठ, ऐसा विरला पुरुष है कि काच दृढ़ कर बरसणा, मन चंगा मुंह मिठ, रण सूरा जग वल्लभा, सो हम विरला दिठ। ये सगळा का सगळा गुण जलाल में म्हाने दिख्या। नवाब रो मन राजी हो गयो। नवाब राजी हो गया, भाई ठीक है, मेरे को मेरी बेटी का वर मिल गया। भला मिनखां जलाल री तस्वीर काढ़ नवाब रे नजर कीधी, जलाल की फोटो दिखाई। घणो राजी हुयो, बहुत राजी हुयो। बूबना कने जलाल री तस्वीर भेजी, बूबना ने तस्वीर भेजी। बूबना तो मगन वेगी, बूबना ने बढ़िया लाग्यो भाई। वा मानगी बीने विधाता जलाल सारू हीज बणाई है। वा मानगी कि बिन जकी विधाता है, वे जलाल के लिए बणाई है। तस्वीर ने पेटी में काठी कर मेल दीधी। नवाब हरख्यो लग्यो। काजी ने वीज भगत बुलाय थटा बगर रवाना कीधो। थटा बगर जगह को नाम बतायो थाने मैं। बूबना रा सगपण रा नारेळ जलाल ने जाय झेलाओ। सगपण मतलब संबंध। नारेळ जलाल ने जाय झेलाओ, जाके देख आ जाओ। बड़ी बेटी मूमना री सगाई भी लारे लारे अच्छी जगह कर देखाओ। और बड़ी बेटी जकी मूमना ही, बीकी सगाई भी देख आ जाओ। काजी थटा बगर पहुंच्यो। बादशाह मृग तमायची ने जलाल रा सगपण री अरज कराई। मृग तमायची बूबना री तस्वीर देखी तो वीरो मन हाथ रे बारे निकल गयो। जो बीको मामो हो मृग तमायची, जब बूबना री तस्वीर देखी तो बीको मन बूबना पर आ गयो और वो तो मन ही मन में कपट कर लियो कि यूं शादी तो मैं करसूं। काजी जी, बूबना का नारेळ तो हमको झेलाओ। कुण बोल रहे हैं? थटा बगर को नवाब बोल रहे हैं, मृग तमायची बोल रहे हैं, बठा को राजा बोल रहे हैं कि काजी जी, बूबना का नारेळ तो हमको झेलाओ, कि ओ नारेळ तो म्हाने द्यो। काजी सोच में पड़्यो, या आच्छी भाई, इसो के होयो? करण तो आया जलाल के लिए और करणा की कोशिश कर रहे हैं मृग तमायची, जको बठा को राजा हो, बीको मामो। यो बूंडो खापो, मुंडा में दांत एक नी, कबर में पग पलट राख्या, बूबना सूं परणना चावे। काजी सलाम कर अरज कीधी, आली जहांपना, हुक्म सूं इनकार नी, पण बूबना पूरी पदमिणी है, बा तो जलाल ने ई ठीक लागेगी। जलाल साहब पूरा छेल है, यांरी दोवां री जोड़ी बराबर री है। स्याणा लोगां री राय सूं सारा लक्षण मिलायर या नारेळ भेज्या है। कि बूबना की जकी जोड़ी है, बा तो जलाल हूं जचसी। ठीक है। तब के बोल्यो? मृग तमायची बोल्यो कि हम कौन से छेल नहीं है? कि हम कौन से छेल नहीं है? हम देखने में अच्छे नहीं है क्या? तो वो वापस बोल्यो काजी कि हजूर थे घणा अच्छा है, पण उम्र कुछ ज्यादा वे हुए। कि थे हो तो घणा ही सही, लेकिन थांकी उम्र ज्यादा होगी। नहीं, बूबना रे साथ हम शादी करेंगे। मृग तमायची बिल्कुल ऐसे हो गया कि शादी तो मेरे को ही करनी है। काजी हैरान वे गयो। बड़ी बेन मूमना रे साथे आपरो ब्याव कर दां, बूबना रे लारे तो जलाल साहब रो ही करस्यां। बादशाह नी मान्यो। काजी ने वठा रा वजीरां घणो ऊंचो नीचो समझायो, मोटो बादशाह है, आड़ी वगत फौज फांटां अर तरे सूं थारे फायदो है। कि बड़ो बादशाह है, मोटो बादशाह है, बड़ो बादशाह है, कदे काम आसी, कदे लड़ाई हो जासी तो काम आसी, पर मान्यो नहीं। लास्ट में के कर्यो, बिन लालच देके बिन राजी कर लियो। किन राजी कर लियो? काजी ने राजी कर लियो। बूबना रो नारेळ बादशाह ने झेलायो, मूमना रो जलाल ने झेलायो, सावा थिरप काजी चाल गयो। बूबना रो तो मृग तमायची ने झेला दियो, मूमना रो जलाल ने झेला दियो और आ गयो वापस। जलाल ने घणो दुख वियो, पण मामा ने कांई केवे। जलाल ने दुख तो बहुत हुआ, लेकिन करे क्या, अपने मामा को क्या कहे? दूजा लारे केवायो पण मान्यो नहीं। खुद तो कह नहीं सका, लेकिन अपने साथियों से कहवाया, लेकिन मृग तमायची नहीं माना। जान चढ़ी, जलाल बींद बण्यो। बादशाह तो आपरा खांडा ने भेज्यो, एक हाथी पे बींद जलाल, दूजा हाथी पे बादशाह रो खांडो। बादशाह खुद नहीं आयो, अपनो खांडो भेज्यो। जान पूगी, हरख बंधावणा वेवा लाग्या। काजी जाण्यो अब तो केवणा ही पड़ेला, छिपायां काम नी चाले। नवाब ने कह्यो, मूमना ने जलाल परणेला, मूमना रो ब्याव बादशाह लारे करणो तो तय हुयो है कि मूमना ने तो जलाल परणेला और बूबना मृग तमायचे के खांडा के साथ है। नवाब ने घणी रीस आई। नालायक, गजब कर दीधी। काजी ने जूता सूं ठोक्यो, घर खोस लीधो, काळो मुंडो कर गधा पे चढ़ाए गाम बारे काढ्यो। काजी कजिया चुकावतो, पड़ियो कजिया मांय। जको काजी पूरी दुनिया को झगड़ो मिटातो, वो आज खुद झगड़ा में पड़ गयो। बूबना ने खबर लागी जाणे माथे पर बजर पड़्यो। जद बूबना ने बेरो पड़्यो कि म्हारी शादी मिर्ग तमायचा के सागे हो री है, तो बीके बिजली सी पड़गी, माथो फोड़ लीधो। मन में निश्चय कर लीधो कि परणा तो दस्तूर, यांरो मन वे जी रे, म्हाने कठे ही कराओ, लेकिन म्हारो जो मन है वो तो जलाल ने पति धर लीधो। जलाल ही म्हारो पति है, वो ही म्हारे सात भव रो भरतार, मूं वीरी स्त्री। दासी नेत्रबांधी ने कह्यो, थू जा, जलाल साहब ने केवो बूबना थारी है अर थारी हीज रेवेला। वारी खांडो मांग लाजो, पेला वारा खांडा रे साथ फेरा खाई लूं। बूबना ने भी अपने मन में क्या कर लिया, जलाल को ही अपना पति मान लिया और कहा, जो साथ की जकी नेत्रबांधी बीकी दासी बीने बोल्यो कि जलाल के पास में जा और वीको खांडो लिया, मैं पहली खांडा के साथ में शादी कर लूंगी। बूबना तो जलाल रा खांडे ने मंगाए फेरा खाई लीधा। अबे जलाल चंवरी में आयो, नवाब घणा दुख सूं बादशाह रा खांडा कने बूबना ने ऊभी कीधी। जलाल कने मूमना ने लाया। जलाल बूबना ने चंवरी में आती देखी, जाणे पाबासर री हंसणी आई री है। पाबासर की हंसणी में हंसणी आ री है। धीरे धीरे पगल्या भरती बूबना यूं आई री जाणे सिंगलदीप री हथनी आई री है। धीरे धीरे पग धर के ऐसे आ री थी जैसे सिंगलदीप की हथनी आ री है। केल री काबरी नाई वा झोला खाती री, केले की कोमल टहनी की तरह मचल री थी। कि केल री काबरी नाई वा झोला खाती। वी चितलंगी बूबना ने देख जलाल माथो ठोक्यो। अयो भाग्य अल्लाह, के भाग्य रच्यो म्हारो। परण घरे आया, बूबना घणी दुखी, मोटा बादशाह री बेगम वेगी पण मांयलो जीव सोरो नहीं। बूबना रे न्यारा मेल, न्यारी ड्योढ़ी, सब ठाट बाट, पण कुछ वेता थकां ई जाणे कांई नी। सब कुछ है उसके पास, लेकिन फिर भी उसको लगता है कि मेरे पास कुछ नहीं है। मन अमूझ्यां बूबना बैठी रहे, निराश रहवे। बादशाह रे आगे घणा ही जतन करे। बादशाह रे आगे ही घणी बेगमां रावळो भर्यो। बादशाह के पहले भी 100-200 बेगमां ही। बूबना री बारी महीना में एक दिन आई थी। के करती बूबना की जिकी बारी हुआ तो साल 2 साल में एक बार आती, साल में एक बार आती। बादशाह आयो, बूबना चतुराई सूं टाळ दीधो। बूबना रा मन में जलाल बस रियो, मिलवा रो अवसर नी, मन मार्यां काळजो दबायां दिन काटे। जलो मन ही मन घणो उदास रेवे। मूमना सूं बात करे, बतलावे, पण जीव उड़्यो उड़्यो रेवे। मन में वो घणो ही दुखी, भाग ने दोष देतो रेवे। बूबना रा झरोखा नीचे ही सिणगार चौकी, मोटा मोटा उमराव वठे चौकी पे बैठा रेवे, बातां करे, चौपड़ खेले, सांझ पड़े अपने घर चला जावे। जलाल ही परभाते उदास वियां वी चौकी पे आए बैठे, मौको देख ऊपरली जाळी सामो झांके, कठे ही बूबना रो झांको ही पड़ जावे। सांझ पड़्यां सगळा ही परा जावे। जदी वो ही निसासा हनाकतो दूहा बोलतो परो जावे। बूबना रा दीदार ही किस्मत में नी लिख्या। कि बूबना का जको महल हो, बीके नीचे एक बड़ो जगह ही, बठे लोग चौपड़ पासा खेलता, सुबह आता, शाम को जाता। जलाल भी सुबह सबूं पहली आवे, सबूं बाद में जावे, ऊपर देखे, लेकिन बूबना बीने दिखे कोनी। लोकन प्यासे दीद के, निरखे नित की नीत, दर्शन ही पावे नहीं, मिलवे कहीं न मीत। बूबना रा एक झांका सारू जलाल तरसतो रहे। एक दिन बूबना नेत्रबांधी ने पूछ्यो, जलाल साहब ने देख्या ही नी, वे कदी अठीने आवे ही नी है कांई? कि मैं तो जलाल साहब ने आज तक देखी कोनी, बे अठीने आवे कोनी के? नेत्रबांधी बोली, वे तो आखे दिन नीचे सिणगार चौकी पर रेवे। वे तो सुबह से लेकर शाम तक सिणगार चौकी पे ही रहती है। आखे दिन सिणगार चौकी पे रेवे। अपना झरोखा सामा मुंडो कीधा बैठा रेवे, अपना झरोखा के सामने मुंडो करके बैठा रहता है। आवता जावता निसासा भरता दूहा केवो रे, आहें भरता रहे और दूहा केता रहे। सगळा उमरावां सूं पहला आवे और सगळा सूं पछे जावे, सबूं पहली आवे और सबूं बाद में जावे। बूबना रा काळजा पे जाणे करोत चालगी। करोत मतलब आरी, आरी चालगी। नैणां में आंसू आई गया। क्यूं नी म्हूं जलाल सूं मिलूं, म्हारो पति, मन अर वचन सूं अंगीकार करियोड़ो, कर्म सूं ही पेला ब्याव मैं वीरा खांडा सूं कीधो। मैं मेरो जको पहलो ब्याव करियो वो बाके खांडा हूं कीधो। मिरग तमायची सूं म्हारो लेणो देणो ही कांई, मिरग तमायची सूं मने के लेणो? यूं पकड़ लाय घर में बैठाय देवां सूं कोई पति पत्नी थोड़ा ही वे जावे। जलो म्हारो, म्हूं जला री, म्हाने मिलवा रो कुण रोक सके? नेत्रवंती ने कह्यो, थूं जा, जलाल सूं मिल, वाने अठे ला। नेत्रबंदी नीचे उतरी, मौको देख जलाल ने पूछ्यो, जलाल साहब, आप उदास रेवो, निसासा नाखो, अठे आओ जदे तो आगे देखो, जाओ लगे तो पीछे तक झांकता जाओ, आपरा मन में दुख कांई है, चावो कांई हो? जलाल बोल्यो, कांई चावां और कांई नहीं चावां, और कुण सुणे म्हारी? म्हाको मन तो रात दिन सैणां में लाग्यो रे, भुवना की याद में लागेड़ो रेवे। कीं चावां, कीं न चावां, कण सुणदा कथ, मनड़ो चावे रात दिन सैणां हांदो सथ। कि क्या चाहें, क्या नहीं चाहें, कुण सुणने वाला है म्हारा, कौन सुणे? मन तो चाहता है भुवना से मिलना, लेकिन म्हारे मन में तो, म्हारे जको भाग्य में है वो तो निराश ही लिखेड़ी है, निराशा ही लिखेड़ी है। नेत्रबंदी धीरे कह्यो, आज रात थे कांई करियो, बाग में आवजो, लेवा ने म्हे आवांला, थे रात ने आईजो बाग में, वो बागां में लेर थाने म्हे ले जावांला। जलो झट आपरे मेलां जाय स्नान सपाड़ कर पोशाक कीधी। इतर में तो यूं गरक रेवतो हो ही और इतर और लगा दीधो। कद घड़ी रात पड़े, एक एक पल बरस ज्यूं लाग री। बीके मन में तो भुवना मिलने की, तो जाके इतर लगायो, नहायो, पोशाक पहनी और वेट करवा लाग्यो, भई कणा रात हुवे, कणा जावां। अंधेरो पड़ता ही एकलो चाल गयो। जियां ही अंधेरो पड़्यो, एकलो चाल गयो। यूं लाग रियो जाणे पग धरती पे ही नहीं पड़ रिया, पांखड़ा आई भी गया वे, पग धरती पे नहीं पड़ रिया, पंख आ गए। तनामना नाम रो जलाल रो मित्र, तनामना नाम रो जलाल रो मित्र, जो हमेशा साथे रो साथ रेवे, अर फूलमदे ख्वास देख्यो, यूं तो जलाल कदी अकेला कठे नी जावे। आज राजी वेता मुळकता अकेला कठे जाई रिया है, यारां पग ठिकाणे नी पड़ रिया है। वो देखते हैं, भुवना रो वेम आयो, जदी तनामना जावता जलाल ने कह्यो, जावो जो चोखा, पण सोच समझ के पग दीजो। घर में हाण, जग में हांसी वे जासी, जगह मत जावजो। यानी कि जगह नहीं जाणो जो घर में ही इज्जत निकल जाए और जग में हंसी हो जाए। जलाल ने अबखी लागी, बहुत बुरी लागी, पाछो बोल्यो नी। बाग में जाय चमेली री जूही री गेरी झाड़ियां में छिप बैठ गयो। नेत्रबांदी चार दूसरी लुगायां ने ले फूल लावा रे मिस बाग में चाली। डोडी रो डोढ्यो भुवना रे दायजे आयोड़ो। डोडी को जको डोढ्यो हो, वो भुवना के दायजा में आयोड़ो हो। आंख्यां रो आंधो पण हिया री आंख्यां खुलेड़ी। आंखां हूं वो अंध हो, लेकिन बीकी हिया की आंख्यां खुलेड़ी ही। सूझतां सूं चौगुणी सूझ राखे, जकां ने दिखे बां हूं भी चार गुणा बढ़िया सूझ राखे। पग बाजतां ही डोढ्यो पूछ्यो, कुण नेत्रबांदी? नेत्रबांदी हुंकारो भर्यो, अबार ई वेळा कठे जाई री है? बादशाह में बोली, बाद में बा बोली कि बादशाह मेलां पधारे, सो सेज बिछावण ने फूल लेवा जाई री हूँ। तो बोल्यो, ला म्हारा हाथ पे हाथ मेलती जाओ, कोई मर्द रावळा में परो नी जावे, ज्यूं हाथ लगाए डोढ्यो पारख कर लेतो। पांचों ही लुगायां डोढ्या रा हाथ मेलती बाग में आ गई। झटपट मोटा छाबड़ा में जलाल ने बैठाए, ऊपरे फूल नाख, माथे छाबड़ो मेल ले चाली। पांचों ही जण्यां डोढ्या रा हाथ पे हाथ मेल्या। डोढ्यो बोल्यो, ठेरो, ई छाबड़ा कोरा फूलां रो बोझो नी, ई छाबड़ी है, बीने पतो लाग्यो, ई छाबड़ा में सिर्फ फूल कोनी है, फूलां रा बोझ सूं पग अस्या घम घम नी बाजे। आ तो फूल, थोड़ा बहुत फूल पैर ऐसे बजेंगे नहीं, कोई ना कोई इसमें बैठा जरूर है। छाबड़ो उतार, मायने किने बिठाई राख्यो है? छाबड़ो उतार्यो, मायने किने बिठाई राख्यो है? नेत्रबांदी बोली, आंख्यां तो फूटी है, पण हियो भी फूट गयो है काई? डोढ्या ने आईगी रीस, रांड मारी जावेला, म्हेने ही झूठो कर री है, उतार छाबड़ो, बता म्हाने। जलाल जाण्यो काम बिगड़ गयो। आखिर भुवना रो पीर रो है, लिहाजो तो राखेला हीज। झट छाबड़ा के बारे निकल्यो और बोल्यो, शाबाश पहरेदार, पहरेदार हुवे तो अस्यो हुवे। थारी होशियारी पे मन राजी वेग्यो, होशियारी पे मन राजी वेग्यो। आज माफ कर दो। जलाल बारे निकल बोल्यो। आंधो पेरा वाळो बोल्यो कि जलाल साहब, ये गेला अणूता है, ये रास्ता छोड़ दो, ये जगह, ये गेला है अणूता है। अणूता मतलब ये गेला जो ये रास्ता है वो अच्छा नहीं है, ये रास्ते छोड़ दो। जलाल माथो हिलाए धीरेक बोल्यो, सिर दे दो भुवना साटे, कि मर जाऊं लेकिन भुवना के लिए ये रास्ता छोड़ूंगा नहीं, मर जाऊंगा। तो बोल्यो, थे मरोला अर म्हने मरोला, अबखी तो घणी लाग री, पण भुवना रे लारे आयोड़ो हूँ। बोल्यो, मने बुरी तो घणी लाग री, लेकिन इके पीछे आयोड़ो हूँ। भुवना रो मुलायज ही नी टूटे, भुवना को लिहाज कोनी तोड़ूं। आज तो जाओ, पण आज पछे पग दीधो तो खेर नहीं। बोल्यो कि आज तो जाओ, लेकिन आज के बाद में यदि तुम चले गए तो खेर नहीं। जलाल भुवना ने देखी, भुवना जलाल ने देख्यो, सुध भूल गया, आपा में नहीं रिया। सपना में देखता जो सागे साग कने ऊभा। बूबना ने लाग्यो जाणे तीन लोक री संपदा वीरा कने आयगी। जलाल जाण्यो मिनख जमारो सार्थक वेग्यो, अबे मरिया रो ही धोखो नी। दोन्यू आपस में मिल्या, मिल्या ने इयां लाग्यो कि भाई पूरो संसार ही अठे आ गयो, अब तो मने धोखो ही कोनी, मर जाऊं तो भी कोई दिक्कत कोनी। बूबना तो जलाल रे मेहंदी ज्यां रचगी, काजळ ज्यां घलगी, दूध में पाणी ज्यां मिलगी। वाने खबर ही नी कठीने आथे कठीने उगे। 3 दिन वेग्या, नेत्रबांधी पूरी निगे राखे कि किने पतो नी लग जावे, पण कदी छिपाए छिपी है ये बातां? दो प्रेमी आपस में मिल रही है तो कभी छिपती थोड़ी है ये बातें, कभी ना कभी तो जग में आ ही जाती है। इसक मुसक खांसी खुसक खेर खून मदपान, लाख जतन करो तो ही असी बातां छापे नहीं। इसक मतलब इश्क, मुसक, मुसक मतलब चूहा, खांसी, खेर, खेर, खेर जो कांटा होता है, खून, खून और मदपान, शराब, ये छुपाने से नहीं छुपती। तो इसक मुसक खांसी खुसक खेर खून मदपान, ये छुपाया छुपे नहीं। दूजी बेगमां ने वहम पड़ गयो, दूजी बेगमां को पता लग गया। जला री गळती रात में खांसी सुण वा जाय बादशाह ने कह्यो। जला को रात ने खांसी आई तो खांसी से उनको बेरो पड़ गयो कि भाई जलो आयोड़ो है। बादशाह नी मान्यो। सो के कह्यो, आप अचाणक रा पधार देख लो तो के नी, जाके देखो तो सही, हमें जकी बात बोल रहे हैं, एक बार देख के तो आओ। बादशाह ने रीस अणाए सिखा ने बेगमां भेज दीदो। बादशाह ने रीस आगी और बेगमां बिन सिखा के भेज दियो। बूबना मेलां में आए तो रियो, पण मन में मृग तमायची पछता रियो कि मैं जा तो रियो, लेकिन पछता रियो हूँ कि साचो ही है, बूबना जला रे लायक ही है, मैं गलती कर दीदो। जकी बूबना है, वा तो है तो जला के ही लायक, मैं तो शादी कर ली, जबरदस्ती कर ली, बाकी है तो बूबना के लायक। मैं पण खोटो काम कीधो, मैं गलत शादी कर ली। बादशाह ने आता देख नेत्रबांधी भागी। जब बादशाह महलां में आणो स्टार्ट कियो तो नेत्रबांधी भागी, क्योंकि बारे पेरो लगा री। नेत्रबांधी भागी, कूणा में फूलां रो ढेर हो, जिमें झट जला ने छिपाए दीदो और ऊपर घणा सारा फूल नाख दीदा। बूबना उठ बादशाह रो मुजरो कीधो। बूबना उठी और बादशाह के सामने मुजरा किया, उसको तो छुपा दिया फूलों की टोकरी में। अबे बादशाह बोले तो काई नी, बादशाह बस बोले कुछ नी, बस इधर उधर देखे। चारूं कानी चमक्योड़ा हिरण ज्यों देखे, जैसे चमका हुआ हिरण जैसे इधर उधर ऐसे भागता रहता है, वैसे देखे। वठे तो काई नी, बूबना रो ढोलियो और कूणा में फूलां रो ढीगलो। एक तो बूबना को खाट पड़ी, मतलब पलंग पड़्यो, और कूणा में फूल पड़्या। जलाल फूलां रा ढीगला में दबेड़ो घबरावे, सांस आगती आई री जो सांस रे फूलां हाल रिया। वो फूलां के अंदर जको बैठो बैठो घबरा रह्यो, घबराने के कारण के सांस बड़ी ऐसे ऐसे सांस आ रही है, और सांस आने के चक्कर में के वो फूल हिल रहे, फूल हिल रहे। या देख नेत्रबांधी जाणी जलो डरप रहे, जो हिम्मत देवा ने बोली। पण लाग्यो कि जलो डरप रहे है, फूलां के इधर उधर हो जावेगा और बादशाह ने बेरो पड़ जावेगा। बोली, भंवरो कंवळ कळी में फंस तो गियो, पण कायर कांप रियो है। अरे डरप मत, जीवतो रियो तो कंवळ वन रो आनंद लीजे और मर गियो तो ही काई फिकर। कि भंवरो जो है वो कंवळ वन में फंस तो गियो, लेकिन अब कायर कांप रहे कि पहले तो रस चूसने के लिए वन में आ गया, लेकिन अब कांप रहा है। कहा, अरे डर मत, यदि मर गया तो ऐसे मान तेरी अच्छी जगह पे मरा है, और नहीं मरा तो तू महान कहलाया जाएगा। इस तरह से कहा कि भंवरो कंवळ कळी में फंस तो गयो, पण कायर कांप रियो है। अरे डरप मत, जीवतो रियो तो कंवळ वन रो आनंद लीजे, और मर गयो तो काई फिकर, मर गयो तो बढ़िया जगह ही मर रहे। वाली जंगा ही तो मरेला। वाह। भमरा कळी लपेटियो, कायर कंपे कहा, जा जीत्यो जो जुग समो, मुओ तो मोटी ठा। दूहो सुणता ही मिर्ग तमायजी पूछ्यो, यो दूहो थे किने सुणायो? बिन लाग्यो दूहो सुणायो किने? बूबना झट बात ने संभाळी। हजरत, म्हारा कंवळ रा बीड़ में भंवरो आय बैठ्यो, रात ने कळी में बंद वेग्यो, जिने कह री है। बूबना संभाळी बात ने कि जकी आ फूल है, फूलां के अंदर एक भंवरो आ गयो और वो लगातार या तड़प रहे हैं या कर रहे हैं, तो बिन समझाने के लिए आ बात बोली है। बादशाह री शंका मिटगी, बादशाह की शंका मिटगी। काई नी देख्यो जो पाछे आपरे मेलां में चाल्या। कुछ ही बिन देख्यो कोनी तो पाछो आपका मेलां में आ गयो। म्हारो बेटो जलाल हो, अस्यो नहीं, ए बेगमां छेलियां इने मराणो चावे, ए सारी की सारी इने मराणो चाह रही है। जलाल बूबना रा मेलां में घणा दिन वे गया। तना मना मित्र, फूलमदे खवास, गखड़ो डाढी, जाणे के जलो है कठे। घणा दिन वे गया तो घणा ही दिन वे गया तो यां रा तन में शंका, कठे जलो मार्यो तो गयो है। बांके मन में ऐसे आवे कि यार जलो मर तो नी गयो, कितना दिन हो गया आयो ही कोनी, कितने दिन हो गए उसको आया ही नहीं। मुंह ना पूछावे जलाल साहब कठे, मुमना को पूछे कि जलाल साहब कठे, मुमना ही भी पूछे कि जलाल साहब गया कठे। ये बीने अठीली झूठी साची के समझाए दे, पण मन में घणा उदास। मुमना को तो बोल दे कि भाई इधर उधर गया हुआ है, लेकिन खुद मन में बहुत उदास रहे। एक दिन बादशाह तना मना ने पूछ्यो, जलाल कठे है? अतरा दिन वेग्यो, देख्यो ही नी। वात जमाई पाछी अरज कीधी, आप जस्या मामा है, जला ने काई सोच। नादान अवस्था में मेलां में खावे पीवे, आनंद करे। हंसतो खेलतो रहे, आनंद करतो रहे। थाको जस्या मामा है, जब तक जला ने कई दिक्कत है। वाह, बादशाह राजी हुयो, म्हारो बेटो जलालियो घणो शौकीन है, बादशाह रा सच्चा फर्जंद है, बादशाह को सच्चो फर्जंद है, सच्चो बेटो है। घणो ही इत्र, चोवो, कपूर, केसर, कस्तूरी जला रे सागे बांधी। जला ने देने के लिए इत्र दियो, कपूर दियो, केसर दियो, कस्तूरी दी। यूं करता 12 महीना हो गया, 12 महीना हो गया। सज्जन संग रहतड़ा बरस भयो इक मास। कि जद जलो और बूबना सागे रे रहा तो जको एक साल भी हो, वो भी एक महीना की ज्यों खत्म हो गयो। खबर नी पड़ी, दिनां ने निकलता जलो बूबना सूं सीख मांगी। दिन निकल गया, 12 महीना हो गया, अब बूबना सीख मांगी कि अब मने जाण दे। रेशम री डोर सूं झरोखा नीचे जलो उतरियो। जलो ज्यूं ज्यूं आवे, ज्यूं ज्यूं सुगंध री घोर बांधते आई रे। क्योंकि वो इतर इसो लगावे कि 500 पांवडा दूर तक बेरो पड़ जावे। तना मना कह्यो, जलो जीवे बीरां लंग्योतड़ा इतर री सुगंध है। तना मना ने पतो लाग्यो कि जलो जीव रियो तो है, जीवित है, क्योंकि वाने सुगंध आगी दूर हूँ। सुगंध रे धोरे धोरे वे चाल्या, जलो आवतो दिख्यो। आंख्यां लाल वेरी, लपेटा रा पेच अटपटा बंध रिया, अवल में छक्यो लग्यो, पर पादरा नी पड़ रिया। पर जका पैर है बा एक जगह नी पड़ रिया, अठीन जा रिया, वठीन जा रिया, पूरो अमल में छकेड़ो, पूरा अमल के नशे हो रख्यो। ओ हाल देख तना मना बोल्यो, आक रो दांतण नी करणो, सांप रो मांस नी खावणो, जला जठे जीव रो विणास वेतो वे, वठीने पग नी देवणो। क्योंकि ये कह्यो कि आक रो दांतण नी करणो, आकड़ा को दांतण नी करणो, सांप रो मांस नी खावणो, सांप का कभी मांस नहीं खाना। और जला जठे जीव रो विनाश वे, जठे अपने जीवन का विनाश हो सकता हो, वठे पग नी देवणो, पग नी देवणो। आकां ने दांतण कीजिए, सांपां ने खाइए मांस, जला जेथ ने जाइए, जेथ जीवड़ा विनाश। जला ने वीरी बात सुवाई नी, सीख आछी नी लागी, जला को अच्छा नी लगा। जले जुबान नी दीधो, बोल्यो नी, जलो बोल्यो कोनी। गखड़े दाढ़ी देख्यो, सीख ई वगत में आछी थोड़ी लागे। तो वो के कर्यो, अबार तो बूबना रो मोह रम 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 रियो है। जला ने सुवावतो दूहो बोल्यो, आकाश में बेलड़ी है, जीरे लाखीणा फल लाग रिया है, जलाल थारा सिवाय यां फलां ने चाख्यो ही कुण? अंबर लगी बेलड़ी, तिण फल लगा लाल, तो विण विण नी चखिया हो गहाणी जलाल। कि आकाश की जकी बेलड़ी है, बहुत ऊंची है, बीका फल कुण चखे? तेरे अलावा कोई नहीं चख सकता। यान की बात सुणी, जलाल बोल्यो, वाह, काई बात कही है। पूंगी पे कालो नाग झूमे ज्यूं जलाल ई दूहा पे झूम गयो। पूंगी पर कालो नाग ऐसे झूमे, बयां ओ जलाल झूम गयो दूहा पर। और के कर्यो? गखड़ो दूजो दूहो बोल्यो, सोमण तो केसर उड़ी, सोदस उड़ी गुलाल, बूबण हंदा महल में रातूं रमियो जलाल। जलाल आपरे गळा रो काटलो खोल दाढ़ी रे गळा में नाख दीधो। तना मना देख्यो यो मामलो रो हाथ बारे जाय रियो है। तना मना देख्यो, ओ जको मामलो हाथों बारे जा रहे। समझाणो तो आपणो फर्ज है। चिड़तो थको बोल्यो, जलालियो, ए जलालिया, गेले गेले चाल, आकाश में फूलड़ा लाग रिया है जो थारे हाथ किस तरह लागे? चलियो जा जलालिया, सेणा हंदे हथ, अंबर लगे फूलड़ा तो किम आवे हथ। जलाल गाबड़ मरोड़तो कह्यो, भगवान देवे जदी ऊंचाई नीचा वे जावे, अणावेती वेती वे जावे, वायरा सूं उड़िया सेमर रा फूल री नाई अपने आप धरती में आए पड़े। कि भगवान जब देना चाहता है तो छप्पर फाड़ के देता है, और जब नहीं देता है तो चाहे कितना ही हो, फिर भी पूरा का पूरा कोस लेता है। तना मना जाण्यो मानेगा नी, ईरा जीव ने खतरो है, कदे ही मार्यो जावेला। वी जोर देन कह्यो, कान खोल ने म्हारी बात सुण ले, गृह दशा पूछने रातड़ी रमवा पधारजो। जलाल कन्ना दे कर सुण एम बतड़िया, डक्कण बात बूझ के रमजो रतड़िया। कि पूरी भविष्य की जाण पिछाण कर ले, बीके बाद में ये सारो काम कर। फिर तो ही जलो जवाब दीधो, माथा पे कफन बांधने फिरे ज्यासूं देवता ही डरपे। कि माथे पे जो कफन बांध के चलते हैं उनसे तो देवता भी डरते हैं। अठे तो जीव हथेली पे लीधा फिरां, सोच की रहे, मैं तो पूरो जीव हथेली पे लेके फिर रहा, मरणा को म्हाने कोई दुख कोनी। तना मना जाण गयो या मानवे कोनी, यो माने कोनी। लाख केवो चिकना हंडा पे छांटो लागवे नी। कि लाख बात कह दो, लेकिन लाख केवो लेकिन वो माने कोनी। चिकना जो घड़ो है बीके ऊपर छांटो कोनी रेवे, नीचे गिर रेवे। जड़ो रोजीना रात ने बूबना सूं मिले, चट करे, पट करे, पण जावे। रंगबीणी बूबना नी देखे, जतरा जलाल ने जक नी। ड्योढ़ी रा जलाल ने नी देखे, जतरे बूबना ने जक नी। सात सात पेरा लागे, ड्योढ़ी रा सात सात ताळा लागे। सोकड़लियां ताका झाका करे के जलाल ने पकड़ां। सात सात ताळा लागे दरवाजा पर, सात सात ड्योढ़ीदार, पहरेदार खड़्या रेवे। बूबना की जकी और बहुत सारी लुगायां ही, और लुगायां ही जकी राजा की बेगमां ही, बे चावे कि जलाल ने पकड़ां, लेकिन पकड़ नहीं सक्या। मौत सामी ऊभी हंसे, पण जो धार ले वीने मौत रो कांई डर। मौत सामने है, लेकिन मौत रो कांई डर जको मौत सूं टक्कर ले लेवे। कुण रोक सक्यो है अस्या प्रेमी ने आज तांई, जको हाथ में आपकी जान लेके चाल रह्यो है, बीने कुण रोक सके? कुण रोक सके आज तक इसा प्रेमी ने? जलो जावते रुके नी, जावे अर जरूर जावे। मृग तमाशे ने लोग कह्यो कि एक रात ये दो ही जणा दूरा नी रे। मृग तमाशे ने लोग बोले कि ये तो एक रात भी दूर नहीं रहते खुद से। मृग तमायची बोल्यो, दूर नी किस तरह रे, आज म्हारे साथ जला ने शिकार में ले जाऊंगा, देखां रात ने किस तरह आवे। आज शिकार पे ले जाऊंगा और देखूंगा किस तरह से ये अलग रहते हैं, अलग नहीं रहते। जला ने शिकार चाल्यो, जला ने लेके वो शिकार चला गया। रात पड़गी, आछो आंबा रो पेड़ देख वीरे नीचे बिछायत कर बादशाह सूतो, आपरे कने जलाल ने सुवायो। बढ़िया शिकार कर्यो, शिकार करने के बाद रात बहुत बड़ी लंबी होगी तो आम का पेड़ के कने आपरा घोड़ा ने बांध के खुद भी सो गयो और जलाल ने भी सुला दियो। चाणी रात छिटक री, आंबा रा मोड़ री भीनी भीनी सुगंध आय री, मधरो मधरो पवन चाल रियो। चाणी रात में तळाव रो उजळो पाणी अस्यो लाग रियो, जाणे दूध रो कटोरो भर्यो है। मंझ रात झिंगल बोल रिया, सियाळियां री हुकी हुकी वे री। सियार आबा बे भी हुक हुक कर रिया। चाणी रात में तळाव इयां लाग रियो जाणे चमकतो एक कोई तारो होवे। मृग तमायची ने नींद आयगी। सब साथ वाळा सो गया, जला री आंख्यां में नींद नी। वीरो मन बूबना में और सोचे कि वा गुल लंजा म्हारी वाट देख री होगी। गुल लंजा मतलब फूल जैसी कोमल। वा म्हारी गुल लंजा म्हारी वाट देख री वेला, मिलरा रो वगत टळ गयो, वी माने तन रूसणो कर राख्यो वेला। कि वा जो अपनो रूस गई होगी मेरे से। डाबर नैणी बूबना रा नैणा में आंसू भर रिया वेला, कांई सोच री वेला। वा तनक मिजाजण नाराज वे री वेला, मन में ओळबा दे री वेला, नाजकड़ी घबराई री वेला, बिछाणा पे पड़ी तड़प री वेला, काजळ रेखी बूबना रोई री वेला, वी मीठी बोली ने भरोसे है म्हारे प्रेम पे, जरूर वाट देख री वेला। नेत्रबांधी रे हाथे में रेशम की डोर दे गोखड़ा में ऊभी कर राखी वेला। कि बा नाराज होगी, बा रो री वेगी, बा बाट देख री होगी, नेत्रबांधी ने बाहर खड़ी कर री होगी, वो सारी की सारी बात वो सोचतो रेवे। जला ने दूहो याद आयो। पैदल तो 5 कोस दूर वे ने आपणी सायधण सूं जाय नी मिले और घोड़ा रो असवार 10 कोस दूरी पे न्यारो रात काट ले तो बस जाण जावेला कि या तो लुगाई कुबार जाए कि मिनख नाजोगो है। कि पैदल यदि 5 कोस दूर हो फिर भी अपनी स्त्री से नहीं मिलता है, और घोड़े पर यदि 10 कोस हो फिर भी अपनी स्त्री के साथ नहीं रहता है, तो या तो वो जो स्त्री है वो अभाग्यहीन है, भाग्यहीन है, या फिर जो मर्द है वो नामर्द है, या फिर वो कुमाणस है। 5 कोसा प्यादा रहे, 10 कोसा असवार, के तू नार कुभार जा, के रांडू ल्यो भरतार। यो दूहो याद आवता ही जलाल तो सुतो लगी उछाल ने ऊभो वेग्यो। जलाल ने जे यो दूहो याद आयो, तड़ाक करके ऊपर उठ्यो। चित्राम री पूतळी बूबना जैसी तो मारूणी, मूं वी पे पिराण निछावर कर ल्यो, अतरा नजीक थेरा रात न्यारी कटे। अति म्हारी प्यारी बूबना बिके वो पास में है मेरे, और मेरे पास घोड़ो भी है, और अति दूर रहूं, म्हारी इयां रात कट जावे, इयां ना हो सके, आ काम कोनी हुवे। आमा री डाळ रे बादशाह रो अरबी घोड़ो बंध्यो his हो। घण हेताळू जलो तो जड़ चढ़्यो, राणा नीचे घोड़ो वे पछे घर कशो दूर। मतलब जब जांघ के नीचे घोड़ा हो फिर कहाँ कितना घर दूर, घर तो पास ही माना जाएगा फिर तो। घोड़ा री रास ने थोड़ी ऊंची लेता ही पर्वत पार, घोड़ा री रास ने थोड़ी सी ऊपर ले तो पर्वत पार हो जाता है। ये तो है ही कितना, ये तो पास में ही है। यूं क्यों मन में जाण जे घोड़ा थी घर दूर, टुक ऊंचे रास लिए तो आवे पर्वत चूर। अरबी घोड़ा री रास खेंची, घोड़ो उड़्यो, जलाल रा इतर री लपट दूरां सूं आगी। बूबना बोली, नेत्रबांधी, छींको नीचे उतार, जलालो बिलालो आग्यो। पता लग गयो कि छींका में बैठा ही जला ने ऊपर लीधो। बूबना ने लाग्यो अंधारा घर में उजाळो वेग्यो। पाछो आय घोड़ा ने डाली दीधो, आप सागी जगह बादशाह रे कने सो गयो। मृग तमायची जाग्यो, आपरा घोड़ा ने संभाले तो पसीना सूं तर, कांछा में पसीनो टपक रियो, धूळा सूं भरियो लागे। मृग तमायची ने वेम पड़्यो, पूछ्यो, म्हारो घोड़ो लागे जाणे चाल ने आयो है। कि पता तो लग ही गया उसको कि बोला कि यार मेरा घोड़ा तो, जो घोड़ा है वो तो कहीं से भाग भाग के आया है, बता। जलो झट बोल्यो, बादशाह सलामत, म्हारा घोड़ा ने ही देखाओ, यूं ही लाग रियो है। खुर्रो कीधा बिना प्रभाते घोड़ा यूं ही लागे। जब तक घोड़ा की खुर्रो कीधा मतलब मालिश, जब तक घोड़ा की मालिश कोनी करां, जब तक घोड़ो इयां ही लागे। थे कद देख्यो, अर बी घोड़ो है तो अमीर घोड़ो है, बीने आपां कदा कदा ल्यावां तो इसो ही रेवे। काले कस्या आपां घोड़ा ने थोड़ा दौड़ाया, काल कोई कम दौड़ाया आपां घोड़ा ने? कल सारे दिन और पूरी रात तक अपन घोड़े को ऐसे दौड़ा रहे थे, तो हांफ गए बेचारे। अर बी घोड़ो अमीर जीव घणा दिनां पछे ठाण सूं खुले। मृग तमायची ने वेम तो पूरो वियो, पण मन ने समझाई लीधो। जलो केवे जो ठीक ही कहतो होगो। खलक री हलक कुण पकड़े, दुनिया की बातों को कौन रोके? खलक री हलक कुण पकड़े, दुनिया की बातों को कौन रोके? जला बूमना री चर्चा चालवा लागी। मृग तमायची ने आपरी गलती पे पछतावो भी घणो ने यारां रे पे रीस भी घणी। खुद की गलती पे पछतावो भी घणो हुवे, आ दुनिया पर रीस भी बहुत हुवे कि यार आपस में इयां कियां मिल रहे। जला ने अठा सूं दूर करूं, या सोच जला ने बुलाय गिरवरगढ़ री चढ़ाई रो बीड़ो जलायो। मिले लाग्यो अब इसको दूर करना पड़ेगा, तो इसको गिरवरगढ़, तो वहां की बोला कि वहां पे एक जनजाति है वो आई हुई है और वो वहां पे राज कर रही है, उसको वहां पे भगाना है। तो गिरवरगढ़ की चढ़ाई रो बीड़ो जला दियो। हुक्म दीधो, जोइयां रे साथे झगड़ो चाल रियो, जो थां जाणो ही है, और मोटा मोटा उमराव भेज्या, पण जोइयां ताबे नी हुया। जोइया एक जनजाति है वहां की, तो कि बठे वहां को बहुत ज्यादा प्रकोप मच रह्यो है, बठा का लोग त्रस्त हो रहे हैं। बठे जाके जोइयां हूं आपने बदलो लेणो है और गिरवरगढ़ को जो किलो है बी पर कब्जो करणो है। बड़ा बड़ा उमराव ने भेज्या, लेकिन बां हूं बात बणी कोनी, अब थाने जाणो है। जलाल बीड़ो झेल्यो, फौज री तैयारी कीधी, हथियार संभाल्या, नाळां, घुड़नाळां, गजनाळां, रमचंगियो, जुझरबा, तोपां लारे लीधी, सब कुछ ले, सारा हथियार ले लीधा। घोड़ा रे पाखर घाली, पाखर मतलब लोह का कवच घोड़े के ऊपर जो लगाते हैं उसको बोलते हैं पाखर। जिरे बख्तर पेर, टोप लगाए, जलो सिलहपोश वे बादशाह सूं मुजरो कर कूच कीधो। सारा कपड़ा पहन लिया, सिलहपोश मतलब पूरी तरह तैयार हो गयो और बादशाह सूं मुजरो कीधो और तैयार हो गयो। मुहूर्त सदाए 2 कोस डूरा दे दीधो। शुभ मुहूर्त लेके 2 कोस दूर गिरवटगढ़ सूं आपको डेरो ले दीधो। बूमना नेत्र बांधी ने कह्यो, जलाल साहब भारी मुहिम पे जा रहे हैं। मुहिम मतलब मुहिम। जलाल साहब बड़ी मुहिम पर जा रहे हैं। पाछा कुण जादे कद आवे? लड़ाई में जाता है जिसको क्या पता कब आए और कब नहीं आए। आपां चालां वांरे डेरा, एक नजर देख तो आवां। जलाल कदी दूरा नी रहता, 10 कोस वेता तो आई मिलता। आज घणा ही 2 कोस दूर है, पण जंग रा मैदान कूच कर्योड़ा पाछा किस तरह फिरे? जलाल चाहे कितना ही दूर हो, मेरे से मिलने के लिए आता, लेकिन युद्ध के मैदान में से वापस कैसे आए? नेत्र बांधी, हमेशा वे आए आपां सूं मिलता, आज आपां चालां लश्करियां सूं मिलर आवां। लश्करिया, क्या नाम दियो लश्करिया, लश्करियां सूं मिलर आवां। छींका सूं नीची उतर बूबना नेत्रबांधी ने साथ ले चाली। नेत्रबांधी आगे जाय जला ने खबर दीधी, जला रे, म्हे तो राज रा डेरा निरखण आई रे जलाल। ओ मैं शुरुआत में थाने बताई बात। जलो तो आनंद ऊं उछल गयो। बधाई में गळा री माळा उतार नेत्रबांधी ने दे दी। बूबना रो असो नेह, जला री छाती भरगी। हिम्मत देख अंजस सूं आंख्यां चमकगी। दो घड़ी बातचीत कर बूबना सीख मांगी, पग आगे देता पाछा पड़े। वापस सीख मांगी कि मैं जा रही हूं, लेकिन जैसे जैसे आगे जाए वापस पीछे पड़ती रहे, मन नहीं करे उसका जाने का। अमृत पीवता ही कदे तृप्ति वे? अमृत पीने से किसी को तृप्ति थोड़ी मिली है, ज्यादा से ज्यादा पीने का मन करता है। निठ निठ डेरा बाळे निकली, गळ गळ वे बोली, गळ गळ वे बोली, सजन फळजो फूलजो, बड़ जिम विस्तरजो, मासे बरसे जो मिलो तो इण ही रंगजो। कि हे साजन, लगातार फूलते रहना, जिस तरह से जको what वृक्ष होया करे है, बरगद को पेड़, वो लगातार फूलते रहो, बियां फैलतो रहियो, और जद भी आपां मिलां, चाहे 2 महीना बाद में, 10 महीना बाद में, 12 महीना बाद में, सेम बयानको ही रहणो है, बिसो ही रहणो है, जिसो आज आपां बिछड़ रहे हैं। जलाल भारी फौज ले गिरवरगढ़ पूग्यो। खबर लगाई, गढ़ में सामान घणो, अन्न भर्यो, पाणी रो टोटो नी, जोइया 40,000 भेळा होएड़ा। कि पूरा गढ़ में पाणी पड़ा, पूरा अन्न भंडार पड़ा और 40,000 जोइया बीके अंदर बैठा। 12 बरस घेरो लाग्यो तो भी बाने कोई सोच नी। 12 बरस तक भी जलो बीके बारे बैठे रहे तो भी बाने कोई सोच नी लागे। जलाल फौज रो हमलो करे तो जोइया रो गढ़ बांको, गढ़ बहुत शानदार, बांको मतलब बहुत बढ़िया, बहुत मजबूत। बरस मोर्चा अस्या जम्योड़ा के हमलो करवा वाला पग एक आगो नी दे सके। मोर्चा इस हिसाब को बण्योड़ा, इस हिसाब की पंक्ति बणायोड़ी, इस हिसाब की बांकी सेना कि हमलो करवा वाला एक पग भी आगे नी बढ़ सके। जलाल तरकीब सूं काम लीधो। आपरा ठावा मिनख ने जोइयां कने भेज्यो, आपका जो बढ़िया मिनख जोइयां कने भेज्यो। वी जाय जोइयां ने कह्यो, जलाल साहब था जो है बांऊं थांसूं झगड़ो करणो नी चावे, जलाल साहब थांऊं झगड़ो नी करणो चावे। जोइयां के पास गयो एक आदमी, कह्यो थांऊं झगड़ो नी करणो चावे। बादशाह भेज्या है, कांई करे, आवणो पड़्यो। बादशाह भेज्या इसलिए आणो पड़्यो। वठे नी आता, वठे नी बैठा, अठे बैठे, कोई दिक्कत कोनी, वठे बैठा तो वठे बैठा, अब अठे बैठा, इसलिए थाने कोई दिक्कत कोनी। थां म्हारी कानी रो कांई सोच मत करी, म्हारी तरफ थे सोच मत करियो कि म्हे लड़ाई करांला। जोइयां रा आदमी आईन देख्यो तो जला रा डेरा में हमला री कोई तैयारी नहीं दिखी। जोइयां रा आदमी जब आर देख्या, देख्या कि जला का डेरा में तो कोई हमला की तैयारी नहीं कर रह्यो। जोइयां ने ही भरोसो आई गयो। बूबना री बात वा पहला ही सुण राखी और निश्चय वे गयो कि जलाल ने वठा सूं टालवा ने अठे भेज राख्यो है कि वहां से उसका पत्ता काटने के लिए, बूबना से नहीं मिले इसलिए उसको वहां पे भेज दिया, बाकी ये लड़ाई करने के लिए नहीं आए। जलाल तो जोइयां रे अठे वठे आवण जावणो बढ़ गयो। जलाल खुद वहां पे जाने लग गया। केवतो रह्यो, हुक्म है जो पड़्या अठे, बस हुक्म देड़ो है, इले पड़्या अठे, बाकी तो म्हे अठे आता ही कोनी। अब आगे यूं करता करता जेठ महीनो आ गयो, अयां करता करता जेठ को महीनो आ गयो। आषाढ़ आयो, धमकने बरस्यो। आषाढ़ में बहुत बढ़िया बारिश हुई। जोइयां सोची बाजरी बाणी चावे, यूं गढ़ में छाना माना बैठ्या कांई फायदो। बारिश को मौसम आ गयो, तो बांका मन में यां करियो कि लड़ाई तो होणी कोनी, तो बाजरो तो बावां कम कम, अठे बैठा बैठा के करां। हमलो तो वे ही नी रियो है। 4000 घोड़ा आदमी तो गढ़ में रिया, बाकी रा खेत में बाजरी बावे ने परा गया। जलाल जोइयां री पूरी खबर राखे। 4000 के अलावा सारे के सारे कहाँ चले गए? अपना खेत का काम करने चले गए। लेकिन जलाल को पूरी खबर कि वहां पे क्या हो रहा है और क्या नहीं हो रहा। वी एक दिन अचानक आपरी सारी फौज ने ठठा बगर पाछा जावा रो हुक्म दे दीधो। अब जलो के करियो कि सारी फौज ने हुक्म दे दियो कि आप जाओ ठठा बगर, मतलब घरां जाओ। आ भी एक चाल ही। बादशाह रो हुक्म आई गयो है, पाछा बुलाया है। बादशाह रो हुक्म आई गयो, बादशाह आपका जगह जितना भी सैनिक है, पाछा बुलाया है। कूच रो नगारो बजाए 5 कोस दूरा डेरो डाल दीधो। तो जता भी सैनिक हा, बाने 5 कोस पीछे बिठा दियो। गढ़ रा जोइया जाण गया कि धणी राजी विया। गढ़ रा जोइया जाण्या घणा राजी विया। गढ़ रा दरवाजा खोल दीधा, आप आप रे हल्ले लगाया लाग गया। के होयो कि जद वहां से वो जला की सेना चली गई, फिर बान लाग्यो कि यार सेना चली गई, अब बांका दरवाजा खोल दिया और जता भी लोग आप आपके काम लाग गया, हल्ला लाग गया, मतलब आप आपके काम लाग गया। जोइयां ने बिखरवा दे जलो आपरी पूरी फौज ने सजाई एकदम रात में गपटे हमलो बोल दीधो। जे बे हट गया, बठे कोई सेना कोनी बची, तो एक दिन जलो आयो रात ने, रात ने आर पूरा गढ़ पर अधिकार कर लियो। जलाल री आण फिर गई, चारों तरफ जला जला, जला जला हो गया। ठठा बगर कासिद दौड़ायो, संदेशवाहक दौड़ायो। मिर्ग तमायचे घणो राजी भयो। जला ने वठा रो पूरो जाबतो कर फौजां पाछी लावा रो हुक्म दे दियो। मिर्ग तमायचे बहुत राजी हुयो और जला ने बोल दियो कि अब फौज लेके वापस आ जा। दूसरी बेगमां मिर्ग तमायचे रा कान भरवा लागी, वापस। जलो आवता ही पहला बूबना कने जावेला, आप सूं मुजरो करवाने पछे आवेला, बीरे घरे पछे जावेला, बूबना सूं मिलबे पहले आवेला। जती भी बेगमां ही बा बोली, पहली बूबना मिलने के लिए जावेगो वो, थारे कन तो बाद में आवेगो। मिर्ग तमायचे ने पूरी शंका, जलाल बूबना सूं मिल नी सके, ई वास्ते तळाव में जो मेल हो, बी में बूबना ने भेज दी। तळाव के अंदर मेल हो, बी के मायने बूबना ने भेज दी कि ओ बी मिल नहीं पावे, और बढ़िया पहरेदारी कर दी। मेल रे पूरा पूरा रो इंतजाम कर दीधो। बूबना मन में कह्यो, कोई प्रबंध म्हाने जलाल सूं मिलने नी रोक नी सके। यो तलवार रो पाणी अर ये पेरा वाला काई है जो लोह रा पिंजरा में म्हाने घाल दीधो। छुरिया री वाड़ कर दो, म्हारे माथो काट लो, पण जला बिना नी रह सकूं। ये पाणी के अंदर रखणो, म्हारे पहरेदार रखणा, इतना ही बड़ा बड़ा प्रबंध कर दो, लेकिन मैं जला ऊं मिलना बिना रह नहीं सकूं। कर लोहा हंदा पिंजरा, कर छुरिया दी बाड़, जला बिना हूं ना रहूं, भावे गर्दन मार। चाहे मेरे को मार दियो, लेकिन मैं जला के बिना नहीं रहूं। तळाव री पाळ पे पेरा वाला बैठाई दीधा, बूबना पाणी रे बीच मेला में भेज दीधी। पेरा रो पूरो प्रबंध कर राख्यो। जलो कह्यो, मने पेरा चौकी बूबना सूं मिलवा ने रोक देला। जलो कह्यो, मने पेरा चौकी बूबना सूं मिलने ने रोक देवला। और तो और जमराज मैं पेरा पे ऊभा कर दे तो बूबना सूं मिल्या बिना नी रहूं। कि मेरे को ये पहरेदार थोड़ा रोक देंगे, खुद ही यमराज यदि आ जाए सामने से तो भी मैं बूबना से मिलने से नहीं रुकूंगा। जलो घोड़ो दपटातो दो घड़ी रात रा तळाव पे आयो, देख्यो तो पूरा पेरा लाग रहा। जळे घोड़ा सूं उतर पेरावाळा कने सूधो गियो, सीधा पेरावाळा के पास में गया। हवलदार जी, दो घड़ी बूमना सूं मिलावा री इजाजत दे दो। जलाल साहब, माफ करो, हुकम नी है। जळो बोल्यो, बूमना सूं मिल्या बिना तो मैं रेऊं नी, चाहे वो करो, मैं थारो जीव पिराण भी सारूं अर्पण कर दीधो। मैं म्हारो पूरो जीव और प्राण है वो पूरो बूमना को अर्पण कर दिया मैंने। जावा दो तो घड़ी हंस हंस बात कर लूं, नी तो उठो तलवार उठाओ। जाने दो तो बहुत अच्छी बात है, मैं जाके 2 मिनट बात करके आ जाऊंगा, नहीं तो फिर तलवार उठाओ। मर गयो तो ही अमर वे जाऊंला, करो फैसला एक बात रो, या तो लड़ो या फिर जाने दो। पेरावाळा वाळा देख्यो, जलाल रो हेत तो घणो गाढ़ो। बादशाह बूबना ने जबरदस्ती परणी, परण्या पछे एक रात ही नी दीधी। बूबना जलाल पे जीव देवे, जळो बूबना पे पिराण देवे। जलाल के तो जायने मिलेला के पिराण दे देला। आपां अस्या गाढ़ा हेत वाळा रे बीच पड़ क्यों पसरात, क्यों पाप करां? आंके बीच में कोनी पड़ां, क्योंकि जळो बी पर प्राण देवे, बूबना बी पर प्राण देवे, तो आपां बीच में क्यों पड़ां? जळो आखर बादशाह रो भाणेज है, ईरी माँ बैठी है, अभी तक देखी माँ बैठी है। जलाल ने मारां तो सामी आपां पे आफत आ जावेली, और किने खबर है कि के वेलो। उनको लगे जलाल को यदि अपन ने मार दिया तो आफत अपने ऊपर ही आ जाएगी, क्योंकि ये तो राजा का भाणजा है और माँ तो अभी भी इसकी बैठी हुई है। पेरा वाळा जलाल ने रोक्यो नी। जळो तो हो ज्यूं पाणी में कूद पड़्यो। जळा ने जियां ही बेरो पड़्यो कि हाँ, आपां जा सकां, तो जियां गियो बियां बियां पाणी के अंदर कूद पड़्यो। मगरमच्छ पाणी में सरड़ाटा ले ज्यूं बूबना रा मेलां सामो तिर्यो। जियां ही मगरमच्छ पाणी में सरड़ाटा ले, बियां बूबना का मेलां के सामने जाके तिरबा लाग गयो, तिरण लग गया। बूबना तो नैण बिछायां बैठी हीज ही, जळा रा इतर री लपट वायरा रे लारे आई। बूबना फड़फड़ाई, फौजां रो मांझी जळो आयो। बूबना जाणती जळा ने, जळो आवेला अर जरूर आवेला। यो पाणी कांई है, वासदी रो तळाव भर्यो वे तो भी वे ना रुके। कि जद समुद्र रवे तो भी वो रुके नी, यो तो तळाव तो कांई है। नाव तैयार कराए राखी थी, पहले ही नाव तैयार कर राखी। जळा ने लेवा सारू खुद सामने आगी। नेत्रबांदी ने कह्यो, झट नाव खोल, नाव ले जळा रे सामे चालां। नाव लेर जळा के सामने गया। तळाव मोटो, आधे आवता आवता जळा थक गयो, सांस भर गयो। और इयां होयो कि डूबणे वाला, अतराक में तो नाव लेके बूबना आगी और हाथ पकड़ नाव में चढ़ाई ले चाली। जळा अर बूबना रो हेत दिन और दिन गाढ़ो वेता जावे, ज्यूं मिले ज्यूं बत्तो बढ़े। एक दूजा में अतरा रंग गया कि एक रंग वे गया, एक जीव वे गया, कोई ताकत नी जो वाने मिलवा सूं रोक सके। कोई इसे कोई ताकत नी जो उनको मिलने से रोक सके। सोक्यां ने खटे नी, बादशाह आगे चुगली करती रहे, अठीने बठीने चर्चा ही चाले। किसी को ऐसे ये अच्छी नहीं लगी, वो आपस में अभी मिलते जा रहे हैं। मिर्ग तमायची घणो विचार में, जळो मर जावे तो पापों कटे। अब मन में भी कहे कि जळो मर जावे तो ठीक रहे। एक दो तरकीबां कीधी, पण भगवान ने राखणो जो जळो मर्यो नहीं। एक जणे एकांत में बादशाह ने सलाह दीधी, एकांत में एक सलाह दी कि जलाल ने मारवा रो उपाय हूँ बताऊं, जलाल ने कयां मार सकां हां। घणो सोरो, किरे ही माथे दोष नहीं आवे, अपने आप मर जावे। किके ही माथे दोष नहीं आवे, अपने आप ही मर जाएगा। क्या था कि यारां रे दोवां रे ही हेत घणा, दोनों ही आपस में बहुत प्रेम करते हैं, एक के बिना दूसरा रेवे नहीं, एक के बिना दूसरा रहे नहीं। मूं बताऊं ज्यूं करो, जयां मैं बताऊं वैसे करो। क्या कि दूजे ही दिन मिर्ग तमायची जला ने ले सूर की शिकार चाल्यो। सूर का शिकार करने के लिए जला को, ये एक क्या थी, षड्यंत्र था, जला को लेके शिकार के लिए निकल गया, सूअर के शिकार के लिए। बादशाह तोत रच एक आदमी ने भेज्यो। बादशाह ने तुरंत वहां से एक आदमी को भेजा और वी रोवते लगे शहर में जाए खबर दे दी, सूर री शिकार करता जलाल साहब मार्या गया। कि सुअर का शिकार कर रहे थे और जलाल साहब तो मारे गए, जलाल को तो सुअर खा गया। किस तरह से? घायल सूर दांतली सूं चीर दीधा। घायल जो सुअर था उसने अपने दांतों से जलाल को चीर दिया। सारा दरबार में रोवा कूटो मच गयो। कफन री तैयारी करवा लाग्या। बूबना सुण्यो जलो मर गयो, अणचित्यो आकाश सूं बजर पड़्यो। जलो मर गयो ने बूबता जीवती रवे, जला बिना बूबना कठे, हाय जला, केवता बूबना रा पिराण उठ गया। जब बूबना बेरो पड़्यो कि जलो तो मर गयो, तो बिने लाग्यो कि जला के बिना बूबना ही नहीं रवे और बूबना के भी प्राण निकल गया। हरम में हाहाकार वे गयो। आदमी दौड़्या, शिकार में जाए बादशाह ने कह्यो, वठे जलाल साहब रे फोत वेरा री खबर आ री। खबर सुणता ही बेगम साहब खत्म हो गया। कि वठे बेगम ने बेरो पड़्यो कि जलाल मर गयो, तो बेगम भी मर गई। जलो कने ऊभो सुणी बूबना मरगी। म्हारे मरवा री खबर सुणता ही बूबना मरगी। यो प्रेम। जलो तड़ाच खाव नीचे पड़्यो। बूबना थूं परी गी, मूं अठे काई करूं? जब तू चली गई तो मैं के करूं? या आखर निकलता निकलता जळा रो सांस निकळ गयो। दुनिया कयो प्रेमी वे तो अस्या वे, सांचा प्रेमी हा। दर्शन करवा ने शहर भेळो वे गयो, वाने भूंडा केवा वाळा रा भगत वे गया। जो पहले उनको बुरा कहते थे, वो भी उनके भगत हो गए। मृग तमायची अबे समझ्यो वांरा प्रेम ने और आपणी गलती ने। बादशाह हुक्म दीधो, ये सांचा प्रेमी ने एक साथ दफनावणो। बूबना और जळा ने एक कबर में दफनाया। बादशाह फूल चढ़ाए, वांरी कबर पे माथो टेक खुदा सूं माफी मांगी, परवरदिगार, म्हे जलाल और बूबना रे बीच आया गुनाह माफ की दीजो। ये थे जळा और बूबना, ओहो जळा और बूबना, जळा और बूबना की प्रेम कहाणी। बूबना के मरते ही जळो मर गयो, जळा की मरणा की खबर सुणता ही बूबना मर गई। ये आपणी पहलो एपिसोड हो। इके बाद में 13-14 कहाणियां और है, इके बाद में आपां अलग-अलग करके एक-एक कहाणी और लेवांगा। आज के लिए इजाजत, खमा घणी, राम राम सा।